कि मेहमान आया जिनके तोहफा ॾियणा उहे बि नालो लिखाइनि। हाणे असांजो ॿियो साथी मुंहिंजे साम्हूं हिकिड़ो शाइर वेठो आहे, मोहब्बती शाइर आहे, ॾाढो कमदार शाइर आहे, साईं कलियारे जो आहे, तमामु वॾो हुनजो नालो आहे। असां तव्हांजे ताड़नि जे गूंज में साईं ग़मगीन ख़्याल खे चवंदासीं त अची करे पंहिंजी शाइरी ॿुधाए। ख़्याल खे गुज़ारिश आहे अची करे पंहिंजी शाइरी ॿुधाए। ताड़ी वॼाए दोस्त खे महिरबानी करे। सभी दोस्तों के अस्सलाम वालेकुम। हक मौजूद जी ऐसे कावड़ थो करी कावड़ के जे कान, कावड़ थो करी कावड़ के जे कान, कावड़ के छड़े तू मोहब्बत के मान, सुनाई सुना अदा अहड़ी दिन आन, रख मन में तू मोहब्बत की खान। कादर सही रख मन में तू मोहब्बत की खान। या मोहब्बत आ जो जे सजी सिंध मा महबूब महर रबाई जे लाए सजी सिंध जी हिन वरियाम खुई ते गलतिया। या महबूब असांजे महर रबाई साहब जी मोहब्बत आहे। ऐं असी अज जन्म दिहाड़े ते उनके लख लख वाधायूं ॾियूं था, हितां जे तर खे बि असी वाधायूं ॾियूं था। त कावड़ थो करी कावड़ के जे कान, कावड़ के छॾे तू मोहब्बत के मान, सुनाई सुना अहड़ी तरह आन, रख मन में मोहब्बत की खान। बेवकूफन के छॾे सुठा सुठी शान, अतुर मुश्किल अंबर छोथो आणी दा, मोहब्बत वा शय बंदा जो बिना सेंत जे सुहान। मोहब्बत वा शय जो मान मरी वने कोई भी भला भला दोस्त मुझे थधो शुक्र भरे याद जरूर करा त बेली मर्द होयो। त कावड़ थो करी कावड़ के जे कान, कावड़ के छड़े मोहब्बत के मान, सुनाई सुना अहली आन, रख मन में मोहब्बत की खान। बेवकूफन के छड़े सुठा सुठी शान, अतुर मुश्किल अंबर छोथो आणी दा, मोहब्बत वा शय बंदा जो बिना सेंत जे सुहान। चाल सिंगार एड़ो पान जो वैखा पोवा जो वैखा पोवा लगी वियो संगत पोइ ज़मीरन जो छाल थींदो, लगी वियो संगत पोइ ज़मीरन जो छाल थींदो। जे आयो इनकलाब अवाम में पो अमीरन जो छाल थींदो। जॾहिं हिते ठोकर सां थी असेंबलियूं सभु ऊंधियूं वींदियूं पोइ हिन वॾनि वज़ीरन जो छाल थींदो। पोइ हिन वॾनि वज़ीरन जो छाल थींदो। जॾहिं मुर्शिद के मुरीद दंड ॾियण बंदि कंदा, जॾहिं मुर्शिद के मुरीद दंड ॾियण बंदि कंदा, पोइ हिन पीरन जो छाल थींदो। पोइ हिन पीरन जो छाल थींदो।